टोकळेमा छेनी। लोटामा कू आया रे, गिलास ढालो रे जाय रे। टोकळेमा छेनी। लोटामा कू आया रे, गिलास ढालो रे जाय रे। ऊ पिलदो छ काई? चढरीच वर जरा जरा। हा, कु काई करो छो? हा, बारे दी पर चढच। हा। हा। पिरो? वा। हुशार छ। एक नंबर हुशार छ। एक नंबर हुशार छ। हा। अन असेच तमारे कतराक पोस मेलो छो, मन अतरीच वात के तम डबल आवू नी। वा। हा, का हा? कसोच, हमेन गुरु करेर काम पडरो छ आज। वा। हा, करला नी गुरुवन। काई येरोच। हा। पेरो? हा, वसेन गुरु किदे तोच फायदोच महाराज। हा बने। धापन बाटी मळच आपणेन। म्हणजे? वसेन गुरु करली ते म्हणजे धापन बाटी मळच। अब हाल्यान वांदर कच गाडी खिचरे कच। काई मार खायेर धंदा छे बडा। हाल्यान माकड। हा। बाबू, तमारे एवढी खिचते, हमारे एवढी बळदच चालू छे, भेनो खोटो कोनी केरो। वा। जाय तर, तमेन दुसरे भजना मळे कोनी, हमच मळे। हा, काई कर? एक काम करो, चार पोता लो। हा। चार पोता न चारीन मुंडो बांधन नाको। वावडीन फेक दो। वावडीन फेको। हा, कुण बच जंगुळ देखा। हा, हुशार छो। वा। आतेर वर सासरवाडी छ काई को? भेन दे मेलो छ? हा। हा, सासरवाडी वाटरीच म्हणा। को काई? तसे दादागिरी ती बोलरो छो मन वाटो भा। हा। हा, तार सहकारी मन पुरोच छ। हा। तू रे टेन्शन लुनी रे। तू रे टेन्शन लुनी। वा। पीरो? हा। भजन देखा, भजन कच चलगो छ। वा, वा। भजन हेटला आयेर छेनी महाराज। म पेली सुटा के लागो तो ऊपर जायेर छ आपणेन। वा। काई के लाग महाराज? हा। ऊपर जायेर छ। वो सतराईर बोलो कोनी कच नी वो? कोण? वो। अब छेंडीन मुंडी रेई नी कच, ई काई छी? आर वर कान दाबो रे। काई छी? कान दाबो, आरबळा गो। तमार छेंडी ई मुंडी जारी, मारी दी मुंडी छी। से दिखावच। हा। अन उगच ऊ कोनी के लागो तो। ए बीरो। हा। ऊ महाराज काई केरो छ, देखो तमेन के जाऊ तमेन। हा। हा। दोघे बहिणी सवत्या झाल्या, घर भावाच्या निघाल्या. वा। दोघे बहिणी तिसरी लेक, तिघी मिळून भरतार एक. तिच्या पोटी कन्या झाली न त्या देशावर गेली. इडा, पिंगळा आणि सुषुम्ना. भजन बोल्यान चाले। वा। तीन। पण कळरोच के ना? हा। से मार्कन दिलेलो। हा। म्हणून गुरु कर जाऊ छु। हा, करलं नी गुरु बापू जाय तरी। तम मोठे। हा। तमार पुरो खानदान मोठो। हा, अन शेरपेक्षा तो सचिनेन जास्त गुरु करेस तू। म्हणजे? हा, ओन गुरु करलं। कुकाई? हा, खूपच ज्ञान छ वरकन। कुकाई? बा, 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 बा। कोणे? वर बाप ज्ञानी छ? हा, वर बाप ज्ञानी हे तरी काय आपल्याला लेणं देणं छ? हा, छ। हाव नी। का छ केरोज बिरो? हा। का? वा। भजन जर मुद्देप जर चालरो है तो मनक्यान बोलू करन वाटच। वा, वा, वा। तम जर गदानी जर खिचाते हो, वो भजन मन खूपच आवच, खोटो कोनी केरो। हा। पण का हा? हा। ओवडी लोक भांडरेच। हा। छ काही मजा? हा। नकर खोटो कोनी केरो, मारावडा विचित्र मनक्या कती छे, तम यूट्यूब देखो, काही देखो। म तमारा त खरो भजन बोलू छु। हा। ईश्वर सिंग बापू काही केरो छ? तम ओवडी एवडीर म्हणे शिष्य छो नी तम, तरी तमेन कळरो कोनी भडा। काही के लागो? येनाच सुख, येनाच दुःख। हा। येनाच सुख, येनाच दुःख। काय मागू तारे कना रे, काय मागू तारे कना रे प्रभु, थोडा दानेरो जीवना रे। काय मागू तारे कना रे प्रभु, थोडा दानेरो जीवना रे। येनाच सुख, येनाच दुःख। ए, बोल, बोल, बोला। येनाच सुख, येनाच दुःख। काय मागू तारे कना रे, काय मागू तारे कना रे प्रभु, थोडा दानेरो जीवना रे। काय मागू तारे कना रे प्रभु, थोडा दानेरो जीवना रे। सुख, येनच दुःख, काय मागू तारे कन रे। काय मागू तारे कन रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे। काई मत मागो। वा, वा। खोटो कोनी केरो। हा। तमेन काई आईनी, तमार झोक देख लीदो, मन आप सदेर बोल जाय दो। का? वा। तम कररोचो पुवर मार खायेर धंदा। हा। तमार सोबत मन खरा दियो न वाट लगा दियो। वा। हा। खरोच। खोटो कोनी केरो। हा। हा। पण कळरोच के नाही, कळरो कोनी काई। आहा। ये फक्त दाबते हिंडच, हम यूट्यूब पे जावचा इंदूर सोबत, हमेन कोई बलावच काई, एंडे छेनी लोक बलायेन। आहा, देखन बलावच लोक। महाराज। हा। खोटो कोनी केरो। वा। जे मोदीन वात कळेनी, वो वात मन कळच। हा। रेवणी। येंडो छ काय रे? जे मोदीन वात कळेनी, वो वात मन कळच। हा। जे मन कळच, वो मोदीन कळेनी। काई कोनी कळी भा, आपणा देश चलारोच नी। काई? काई कोनी कळी? काई कोनी कळी? काई कळी बजोन कनी? 1,500-1,500 नाकेर कळो। हा। सेन सोसायटी छोडेर कळो। वा। कर्ज माफ करेर कळो। कर्ज माफ करेर कळो। हा। पण साळेन टांडरी नंदार कोनी कळो। हा? ई गणेश महाराजन कळो। हावनी। आता वात खरीच। हा। कारण ईश्वरसिंग बापू कच। काई कच? काय? घराई छेनी, दाराई छेनी। हा। घराई छेनी, दाराई छेनी। छेनी अमर काया रे, छेनी अमर काया रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे। छेनी अमर काया रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे। घराई छेनी, दाराई छेनी। वा भाई, वा, वा, वा रे। घराई छेनी, दाराई छेनी। छेनी अमर काया रे, छेनी अमर काया रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे। छेनी अमर काया रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे। हो, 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 हो। विलास प्रभु राठोड, ये साहेबे समुदी 21 रुपया सप्रेम भेट, वर साथोसाथ विश्वनाथ राठोड। हा, राईट। ईश्वरसिंग बापूर भजन बोलो करतानी 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ हमारो, हा, लिंबा राठोड, हमारो गुरुवीर रेवाळो सावळी, वो समुदी आंगड़ी आताच रहो। हा, जुनो जिल कोनी भजन्या छु। जिलकरी छ। और समुदी 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चाल विषय सुरुवात। पिरो, हा। संत काय केरेचा? काय? घराई छेनी, दाराई छेनी। वा, वा, वा। छेनी अमर काया रे। छेनी अमर काया रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे। छेनी अमर काया रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे। हो, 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 हो। आपण केर वास्ता लढाई करायचा? घरे वास्ता। हा। वो किदे काय लढाई? आहा। वर वास्ता कोनी किदे बे महाराज? हा, धन, धन, धनासाठी कैकाचे गेले प्राण। आपण ये धने वास्ता करे, वावरे वास्ता करे, संत वर वास्ता कोनी किदे? संत लढाई केर वास्ता करेच? हा। ई धन देखो। वा, वा। एमाई धन भरोच, एमाई धन। हा। संत कच, एका एका योनी कोटी कोटी फेरा, अवचित लागे वारा मानवाचा। अरे अवचित लागच कच रे। कळरोच के नाही तू? आहा। आहा, उजी सिंग बापू के लागो। हा, हा। लक 84 फरताणी आयो। आहा, ए। लक 84 फरताणी आयो। मळो जलम तोन काई तोन पायो। मळो जलम तोन काई तोन पायो रे, थोडा दनेरो जीवन रे। मळो जीवन तोन काई तोन पायो रे, थोडा दनेरो जीवन रे। ए, लक 84 फरताणी आयो। बोल। हा। ए भिया। आहा। लक 84 फरताणी आयो, मळो जलम तोन काई तोन पायो। मळो जलम तोन काई तोन पायो रे, थोडा दनेरो जीवन रे। मळो जीवन तोन काई तोन पायो रे, थोडा दनेरो जीवन रे। हो, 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 हो। अवतार का ना? दशरथ पवार, ओर सामुती 101 रुपया सप्रेम भेट। वैशाली चव्हाण, ओर सामुती 21 रुपया। हा, कलावती बाळू पवार, ई मार भेन, पातुंडाकर, ओर सामुती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। खिसेम नाकलू काय, लाईन गिन चल जाय। हा, नाकला। पिरो? हा। हा, संत के लागे। काई? मग कोण केरो? ईश्वर सिंग बाबू के लागो। हा, हा। लक 84 फरताणी आयो। हा, ए। मळो जलम तोन काई तोन पायो। हा। मळो जलम तोन काई तोन पायो रा, थोडा दनेरो जीवन रे। मळो जीवन तोन काई तोन पायो रा, थोडा दनेरो जीवन रे। हो, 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 हो। महाराज केलागो बा, वाया इदोच कोनी। तार बात टोटल खर्च, खोटो कोनी केरो। म लबाडी बोलेवाळो छेनी। तू कतेर बात बोलरो छी, ई वंदून कळरी कोनी, पण मन कळरी छ मारा। पण बात कशी आहे, ये लोक घाल दिने छ वर पर आपण हनो, हनो, हनो। पण आपण का मालम तो येंडे फळजायवाळा छ करंताणी। आता बात खरी छ। पेट कुटकुटन केरो छू। हा। हा। तुका म्हणे, शोधूनी पाय, बायको नवऱ्याची माय। पण कळरो छ के ना? एक दिन आतेर बात, आतेर छ महाराज? छेनी। बुडे पर वाचो, बुडे पर। हा। ए पागल, सोपा बात केलागो महाराज, सोपा। जे ब्रह्मा, विष्णु, महेश्वर आदिमाया निर्माण कीदी, अन उच बाई तांडरी दी। महाराज। हा, ऊ केरो पेट कुटकुटन, भाई येंदून जमरो काई छो? जमरो कोनी। अब दी नाडी केरो छ, दी नाडी, म सूर्य नाडी आणि चंद्र नाडी केलागो। पण आप कुणस, येर उचा हमेन कळे। येर ऊपर काई रो काई? बराबर छ? दी नाडीर फक्त कुत्री कुत्रा दूध पिऊ छ, मनक्या पिनी बापू। दी नाडीर फक्त कुत्री कुत्रा पिऊ छ। नव नाडी, आपण नव नाडी कोनी, 72,000 नाडीर वात छी, 72,000 नाडीर विषय। 72,000 नाडी। गुरुकली जर वाचते ह्या, तो देखो, दुसर विषय, म महाराज केरो तो नी, जीव शिवेर वात छे करंताणी, जीव शिवेर वात छ, अन ई वात केमाई छ, उ केरो तो नी, कुणसे पुराणेम छ, ब्रह्मांडाची उघडे गुरुकली महाराज। जे वाचमेल हिराजी महाराज, राईट? आतला पुराव। तार नाही पिलेन बोलू नी मा। जायरो एक पिरियड को तो पिलेरन बुझी डिग्री आरो, जायरो पिलेरन डिग्री आरो, ई धंधो छे मार। हा, वो सोचू। वा। जसो जो देखला बस। हा। डबल तोन मळे नी हो। ए। अब देखलं आपण। कु काई? हा, तार धाकेती समाधी लेवाळा साबू। हा, हा। असे चिलटा कतराक न भळ दररोज मन। वा। काका, खोटो कोनी के रोज भळच। हा। करू काई? करू काई? हा। असे चिलटान करेरच काई? आहा। एक एक येऊनी कोटी कोटी फेरो। आहा। एक एक येऊनी कोटी कोटी फेरो। नट करताणी लागो मानवेर थारो। नट करताणी लागो मानवेर थारो। थोडा दनेरो जीवन रे। नट करताणी लागो मानवेर थारो। थोडा दनेरो जीवन रे। येनाचं सुख, येनाचं दुःख। आहा, आहा। येनाचं सुख, येनाचं दुःख, काय मागू तारे कन रे, काय मागू तारे कन रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे, काय मागू तारे कन रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे। हो, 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 हो। हा, विष्णु चव्हाण, वंदू समृद्धी, काका समृद्धी, 21 रुपया सप्रेम भेट और साथों साथ देवीदास रूपा जाधव, ए काका समृद्धी, 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चाल विषय सुरू। दुसर विषय काई छे महाराज? आम्हाला महाराज केरो तो नी, ओम भजे तो चोर, सोम भजे तो ढोर, हनुच केला कोनी? भक्त प्रल्हाद काई भजो? भक्त प्रल्हाद खंबा माई देखली तो भगवान छ करंताणी। केला कोनी? वो कुणसो भजो? नारायण। पण वो माई छे काई? पण नारायण के माई छे? ए, कद गो? गीतो गीतो कोनी? अरुच कोनी? मीराबाई छळा बोले। जनाबाई छळा बोले। मीराबाई जेर पचाई, पण वो उजेर काई? एंड्रील पीती काई? तम एंड्रील पियो तो तसे पचच? पचेनी। का? वो ये जवानीर जेर पचा नाकी। भगवान तेर भरोसे। केर भरोसे? भगवानेर भरोसे। अरे, ईश्वर सिंग बापू तमार एवढी छ ईमानदारीती खोटो कोनी केरो, दशेक तरी छिंडीम रो रे। म कोनी केरो तमेन। ईश्वर सिंग बापू दशेक छिंडीम रो। अतरा नगर तमारा अतरा खोटो कोनी केरो, आज व्यासपीठ मारा हातेम लक्ष्मी छ, खोटो कोनी केरो, मराठवाडा अतरा ज्ञान केरी कन छेनी। ज्ञान केरीज कन छेनी। काई केर तमेन? पण वापर करता रो कोनी। सोनो छो, पण डागेल छो। म काई करा? सोनो छो, पण डागेल छो। तम कोनी जा रे, तमार कोनी है गे। ये जे विद्वान लोक छे, ये विद्वान, वंदुर नाक गमारे छो तम नालायक। अनुवादेरी छ। सांभळ रेच काई लोक, लोक सांभळवता सांभळच, कमी कुठे नी लोक। हा, धासेर पाळी आ जाय, मारगाडी होटो मोटो फेरे जान दे क। कसेन धासेर माटी रे? कत छोड मेलोच गाडी पछ। हा, बरं, मन मालम छ नी। हा, पण आते टांडो आचो छ। अन ऊ केरो तो नी बा, तो टांडो आचो मळगो छ करन कोई बोल रे कोनी। महाराज, कोई बोले नी मन। बोलू छु कसो? तार नाई बोलू छु काई? हा, पेटेम उचेती भजन कत चलगो छ, भजन कत चलगो छ, मालम छ? भजन चलगो छ कच? छेंडीर बात बोल रो तो काई म? आत्मार विषय बोल रो तो महाराज, आत्मार विषय। केर विषय बोल रो तो? आत्मार। पछो आत्मान कत ले जार छ के लागो तो? ले जार छ कत ई के लागो तो म? अमरपुर जाने, अमरपुर, अमरपुर। अमरपुर ले जारे छो काई तम? आता रमरे छो? आता रमेर छेनी। त्रिकुटेर भजन कत चलगो छ? दशेर पर चलगो छ। अन वर रमरे छो काई? ई जमच काई भजन? बोलू नी डबल भजन। वर जर बोलते तो भजन बोलू नी, आंग ले जार छ आपण्यान। छक छेनी? पण ई कळ रोच काई? कत जार छ आपण्यान आबा? धन्यवाद रे दा। हा। सोम सबदेन लांड मन ग्याय। आहा। ए सात लोकू माई चाल राय। ए। सोम सबदेन लांड मन ग्याय, सात लोकू माई चाल राय। ए सोम सबदेन लांड मन ग्याय, सात संगे माई चाल राय। सोम सबदेन सांभाळ मन ग्याय, सात संगे माई चाल राय। सोम सबदेन वलांड मन ग्या, सतलोक माई चाल। वा, वा, वा। सतलोकुम जार छ। हा। सतलोकुम जार छ। वर काई रे के तो मन केंचल जाऊ छु। हा? रेचा का कुंभा का देख दोई भाई। वा, वा। आहा। कसाना बेटे दरवाजे पर आई। बोल, बोला। सोम सबदेन वलांड मन ग्या, सतलोक माई चाल राय। हा। सोम सबदेन वलांड मन ग्या, सतलोक माई चाल राय। संत करे महाराज, आत्ताणू जेले जावच, कुणले जावच? सद्गुरु। कुणले जावच? सद्गुरु। आप फोड़न केरो बात रकाडेर छेनी। तम विद्वान बेटो छो, आप कोई काई केई नी, बराबर छ। आत्ताणू जेले जावच, त्रिकुटी लोगू सद्गुरु। सद्गुरु पर संत ले जावच। पण संत म तीन वाट दिकाळगो तो नी। कतरी वाट? तीन। पण तीने वाट, ये वाटेन जारो करन तरी केला कोनी मा, ये वाटेन जारो तिसरी। पण तिसरी माई आंग काई छ बा? काई छ? मालम छ काई? वाटे पर देख खोद मेले वावडी। हा, हा, हा। ए, ऋषी मुनी पर मेले वावडी। बोल, बोल, बोल। सोम सबदेन सांभाळ मन ग्या, सतलोक माई चाल राय। हा, सोम सबदेन वलांड मन ग्या, सतलोक माई चाल राय। पिरो, शाळाम गो का नाही? हा। शाळा से शिकमेले छा। हाव। पण अंगाडी तोन मास्तर काई शिकायो? काई शिकायो? काई? शून्य। वा। पेलो काई काढे? शून्य। वना के लागे? ए काकी, काय हो काकी? 10 सेकंद आबो। आगो बोल रो कोनी माबो। म सरळ बोल जारो छु। अंगाडी शिकाय आपल्यान काढेर शून्य। वा। अन वो के लागे, मास्तर कच, हे आहे गोल चेंडू। काई के लागे? गोल चेंडू। गोल चेंडू। अन वन मारो एक उभो रेषा। अन ते उभा दांडू एक, एक। पण एक एक गणती दी दो, पण अंगाडी निर्माण दो शून्य। काई दो? शून्य। पण आवतच दी शून्य। महाराज, कतरा शून्य? दी शून्य। शून्य आणि महाशून्य। बराबर? शून्य आणि महाशून्य। महाशून्य पर आपल्याला कुणले जावचं? येर धोरण काढेर। मग काय तमारा अतरा हुशार छेनी? वा। मग काय अतरा हुशार छेनी? तम विद्वान छो, मग तमेन गुरु करन जाऊ छु, पण आपल्यान अमरपूर जायेर छ। तम न लेगे अमरपूर मन आज, तो मातेती जायवाळो छेनी। पण तार कुले जायेर छ, तार तू ले जाओ। बराबर काका? अमरपूर जायरो, अमरपूर क जार छ, अगम नगमेम जायेर छ। क जार छ? पण अगम नगमेम जत्ताळून जावानी, वत्ताळून भजन समाप्त वाळो छेनी। पण वन कच तम पचकोच हुशार कोण छ? ये मास्तर साहब, तम मास्तर छो, हम विद्यार्थी छा। टक्का परबाती दो छो, टक्का परबाती दो। हसाडेन पब्लिक मोकळो कर जायडू कोनी, हसाडेर भजन गाय रे तो मोकळो कर जायडू, तम पेट कुट कुट हसाडू। पण का असे घेतला मळ जावच मन? वाते जाव साहेब, काई करू बस? हा, आता वात खरीच, येंदी सोबत मारो सत्यानाश वेगोच आज। हा, कमीत कमी 2-3 हजार रुपया वाढ रे मन। 500 ही कोनी पडे रे, काई करू रे? हा। हनवा देरीच। हा। वत वतेती क जायरच, वतेती आंग क जायरच। हा। वत कतरा दिवो चालच? 88,000 चाल रे चा दिवो। हा, हा, हा। ए, हरी नामेन बियासे ना गाओ। बोल, बोल, बोल। हा, हा। सोमा सब दे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय बंजारा, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब। अंकर जय।